पत्नीं सर्वकामदं शिरो मे राघवः पातु कालं दशरथात्मजः कौसल्ययोत्रसौ पातु विश्वामित्रप्रियकृति घ्राणं पातु मकत्रातामुखं सौमित्रिवत्सलः जन्मां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकार्मुकः करौ सीतापतिः पातु ध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः सुग्रीवेशः कटी पातु शक्तिनी हनुमत्प्रभु ओरो रघोत्तमः पातु जानुने शेषकृत्पातु जङ्घे दशमुखान्तकः पादौ भीषणश्रीधः पातु रामोऽखिलं वपुः एतां रामबलोपेतं रक्षाम्यस्तु कृते पठेत् सचिराय सुखी पुत्री विजयी विनयी भवेत् पातालभूतलव्योमचारणजन्मचारिणः नाद्रष्टमपसक्तास्ते रक्षितं रामनाममे रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापे मुक्तिं मुक्तिं च विन्दति जगज्जैत्रेकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारयेत् तस्य करत्ता सर्वसिद्धयः वज्रपञ्जरनामेकं यो रामकवचं स्मरेत् अन्यासाद्य सर्वत्र लभते जयमङ्गलम् आदिष्टवान् यदा स्वप्ने राम रक्षामि मां हर तथा लिखितवान् राधप्रबुद्धो वदकौशिकः आरामकल्पवृक्षाणां विरामसकलापदाम् अविरामस्त्रिलोकानां राम श्रीमांसनप्रभुः कर्णो रोगसम्पन्नो सुकुमारो महाबलौ पुण्डरीकविशालाक्षो चेरकृष्णाजिनाम्बरौ मौलमूलाशनुतान्तो तापसौ ब्रह्मचारिणौ रुद्रौ दशरथसहितो भ्रातरौ रामलक्ष्मणौ शरण्यौ सर्वसत्त्वानां श्रेष्ठौ सर्वधनुष्मतां रक्षकुलनिहन्तारो त्रायेतां नो रघोत्तमौ आर्तसज्जतनुषा विषस्पृश्या वक्षया सुगनिषङ्गसङ्गिनौ रक्षणाय मम रामलक्ष्मणो वक्रतपदि सदैव गच्छतां सन्नद्धकवचे खड्गे चापमानधरो युव गच्छन्मनोरथान्नच्च रामः पातु स लक्ष्मणः रामो दाशरथसूरो लक्ष्मणानुचरो बलि काकुत्सपूर्णः कौसल्येयो पुरुषोत्तमः वेदान्तवेद्यो यज्ञेश पुराणपुरुषोत्तमः जानकी वल्लभ श्रीमानप्रमेय पराक्रमः इच्छेदानि जपे नित्यं मद्भक्तश्रद्धयान्वितः अश्वमेधादिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः रामं लक्ष्मणाश्यामं पद्माक्षं वेदवासनं स्तुवन्ति नाम विर्दिव्येन ते संसारिणो नराः रामं लक्ष्मणोरघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्सं करुणारमं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सच्चिदन्तं दशरथं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः श्रीराम राम रघुनन्दन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम हृदयस्थ राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम श्रीरामचन्द्र चरणौ मनसा स्मरामि श्रीरामचन्द्र चरणौ वचसा गुणामि श्रीरामचन्द्र चरणौ शिरसा नमामि श्रीरामचन्द्र चरणौ शरणं प्रपद्ये माता रामो मत्पिता रामचन्द्रः स्वामी रामो मत्सखा रामचन्द्रः सर्वस्वं मे रामचन्द्रो दयाळुः नान्यं जाने नैव जाने न जाने दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य संवन्दे रघुनन्दनं लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये पूजन्तं राम रामेति मधुरमधुराक्षरम् आरुण्यकविताशाखं वन्दे वाल्मीकिकोकिलम् आवतामपारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम् अर्चनं बीजानामर्चनं सुखसम्पदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं रामो राजमणि सदा जयते रामं रामे सम्पदे रामेणाविरुद्धाय चर्चमो रामाय तस्मै नमः रामानास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं रामे चिन्तलय सदा भवतु मे भो राम मां
श्रीराम राम रामेति